तन्नादिभ्यः प्रचोदयात् यासापत्नादरस्था विपिलकटदिने बद्धभद्रा यदाक्षे स्तनभरणमिदा शुभ्रवस्त्रोत्तरय्या लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणहृदैः श्राविदाहे मुकुम्भैः नित्यं सा भक्तहस्ता मम वसतिगृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववरदां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्नन्दकटाक्षरभ्यविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीर्लक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा प्राङ्कुशोपाशौभीतमुद्राङ्करैर्वहन्तीं कमाचरस्थां मालार्ककोटिप्रतिभाञ्जनेत्रां भजेऽहं जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणे नमोऽस्तुते महादेव्यै विद्महे विष्णुभद्यै धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि